कहिए पिया जी। 4 साल में तू आज बोली है। हाँ। अब शर्त के मुताबिक तू मेरी गुलाम भी बन गई है। बिल्कुल बन गई हूँ। लेकिन मैं तुझे गुलाम नहीं, मैं पत्नी के रूप में स्वीकार करता हूँ। और मुझे पता है, जो मैं तुझसे कहूंगा तू मेरी बात मानेगी नहीं, तो फिर मैं गुलाम वाला तेरे से व्यवहार करूंगा। आप जैसा कहोगे वैसा करूंगी पिया जी। तो सुन मेरी बात। कहिए। इब बणगी है, इब बणगी मेरी गुलाम परी। बिल्कुल। तन्नै मेरा कहण पुगाणा हो। लेकिन पिया जी। हाँ। जो कह दोगे कर दूंगी, पर मेरी जान बचाणा हो। जो कह दोगे कर दूंगी, पर मेरी जान बचाणा हो। Hello, hello. देखो, बात में से बात निकलती है सरदारो, समझना बात को। वो क्या कह रही है? जो कह दोगे कर दूंगी, पर मेरी जान बचाणा हो। तेरी जान क्यों बचानी है? मेरी जान। जो इंसान दुखी हो तो उसका चेहरा उतरा हुआ होता है। मैंने देखा, तू तो हंस हंस के नाचती है। इसका भी कारण है। नाचे कूदे सुरग लोक में, नाचे कूदे सुरग लोक में। कित जान फंद में फेरी सै। इंद्र राजा की पड़ी कैद, मेरी जान फंद में फेरी सै। इंद्र राजा की पड़ी कैद, मेरी जान फंद में फेरी सै। इंद्र की कैद में? हाँ। आज 4 साल हो गए, आज तलक मुंह खोल्या कोन्या, बण री थी गूंगी बहरी सै। इंद्र राजा तै दिए वचन, मेरी मौत कैद में गेरी सै। इंद्र राजा तै दिए वचन, मेरी मौत कैद में गेरी सै। कहने का मतलब है कि तेरी माँ कैद में है। और मैं भी। तू भी कैद में। इंद्र राजा की। और मेरी हंसनी भी कैद में, जो छुटा के लाणी है। इसका मतलब तो बड़ा ही किडनैपर हो गया भाई। हाँ। एक काम कर। क्या? थारी सबकी कैद छुटा दूंगा, सबकी कैद छुटा दूंगा, तेरे साथ स्वर्ग मन्नै जाणा हो। वो इंद्र राजा कर दे भस्म पिया, अपनी जान बचाणा हो। इंद्र राजा दे कर दे भस्म पिया, अपनी जान बचाणा हो। पिया जी। आज के बाद तुझे इंद्र के दरबार में जाने की जरूरत नहीं है, ना तुझे नाचने की जरूरत है। कैसे? क्योंकि तेरा मेरा ब्याह हो गया, तेरा मेरा ब्याह हो गया, डरने की कोई बात नहीं। वो इंद्र राजा मन्नै बहू बणा ले, निभे हमारा साथ नहीं। इंद्र राजा बहू बणा ले, निभे हमारा साथ नहीं। अरे स्याणी, न्यू तो देख, तू कह के रही है। मैं सही कह रही हूँ। देख। हाँ। तू मेरी पत्नी है। पत्नी हूँ। और तू कह रही कि इंद्र तेरे को बहू बनाना चाहता है। बिल्कुल। और जे तू उसकी बहू बन गई, तू के बन गई फिर मेरी? दादी। फिर तू दादी बन जा मेरी, के तेरे जात जमात नहीं। सांप के मुंह छछुंदर फंस गया, बचने के हालात नहीं। सांप के मुंह छछुंदर फंस गया, बचने के हालात नहीं। मैं अपने आप देख लूंगा। हे रे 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 रे। हाय। बताणा हो। उड़ण खटोला आया पिया तू मेरे साथ रवाना हो। उड़ण खटोला आया पिया तू मेरे साथ रवाना हो। दोनों बात कर रहे हैं महल के अंदर, छत के ऊपर उड़न खटोला आ गया। सज्जनो, 2 घंटे लेट होगी, 2 घंटे लेट। खांडेराव परी की जो माँ थी, वा केवल 5 मिनट लेट हुई थी, जो आज तक कैद में पड़ी है। और या तो 2 घंटे लेट होगी, इंद्र के करेगा? खुद तो। दोनों जल्दी जल्दी उड़न खटोले में बैठ के और पहुंच जाते स्वर्गलोक। और इंद्र आग बबूला होया बैठा है। हो! आपके कारण 2 घंटे लेट हुई हूँ आज। इंद्र कहाँ है? इंद्र देख, वो बैठा आसन लगा के। ओड़ इंद्र। मेरी माँ 5 मिनट लेट हुई थी। मैं तो न्यू सोच रहा कोई मोटी मोटी पिंडी आला होगा, ठाडा होगा। यो ही है, इस तै लड़ ले। ये तो बताऊ मान है। इस तै बचा लोगे मेरी जान? एक काम कर जान। हाँ। तन्ने मुंह दिखाई भी दुआऊंगा। एक काम कर। क्या? तू जा, मैं पीछे खड़ा हूँ। ना, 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 ना। मैं गैल न खड़ा हूँ। तू बात कर, बात बिगड़ती दिखेगी, मैं भी भीतर आ लूंगा। तू भाग लेगा? बिल्कुल नहीं भागूं, छतरी हूँ जबान का। जा, मिल एक बार जाके, मैं देखूं तो सही के करेगा। अरे मैं करूं, जा, जा, जा। महाराज। खांडेराव परी, आजा, किमे ना को, आजा। महाराज। आजा बेटा। प्रणाम। प्रणाम है कि तेरी प्रणाम मैं लूंगा, आजा। आजा। तेरी माँ का पता है तने? तेरी माँ कितनी देर लेट हुई थी? 5 मिनट। 5। तू कितनी देर लेट था? 2 घंटे। 2 घंटे। तेरी माँ 5 मिनट लेट हुई थी, ऊकी तो उम्र कैद सजा सही सै। बाकी पीढ़ी, तू, तेरी बेटी, तेरी ऊकी बेटी, ऊकी बेटी, सारी। और तू 2 घंटे लेट, तेरा क्या होगा? नहीं। एक खांडेराव परी आवण में, खांडेराव परी आवण में, क्यों कर दी इतनी देरी? एक तबले आला, तबले आला ल्याई सुण के, तबीयत खुश हो जा तेरी। तबले आला ल्याई सुण के, तबीयत खुश हो जा तेरी। तू इसलिए लेट होगी कि तबले आला ल्याई? तबले आला ल्याई हूँ मृत लोक तै। मृत लोक तै? हाँ। तेरे को ये बात पता है कि मृत लोक से स्वर्ग लोक में कोई बिना मरे नहीं आ सकता। अगर अच्छे कर्म होंगे तो स्वर्ग लोक में, तू बिना मरे, बिना तबले आला। मेरे क्या के अच्छे कर्म है महाराज? क्यों मृत लोक का माणस ल्याई, मृत लोक का माणस ल्याई, बिना इजाजत मेरी। मन्नै लाख कही, लाख कही वो मान्या कोन्या, होली दुखी बतेरी। लाख कही वो मान्या कोन्या, होली दुखी बतेरी। मान्या कोन्या? ना मान्या। उसने भी बुला और तू भी सुन। आओ। महाराज की जय हो। इस गलती की सजा मिले, दोनों ने मिलेगी। बिना बात है। धरती पे तो आया है। मैं तो कलाकार हूँ। उल्टो कलाकार, उरे सारा कलाकार ही ऋषि बेटा। नीचे चलो जा, ये स्वर्ग लोक है। लेकिन मैं तो आ गया जीते जी। आ गया? खांडेराव परी लेके आई। हाँ, तो उल्टो ले जा। ले जाऊं? हाँ। महाराज, जोर की चीज है, एक बार देखो तो सही, कमाल की चीज है। ना चाहे इसी चीज उरे घणी ढोली जा बेटा। ऐसी चीज नहीं देखी होगी महाराज, एक बार। क्यों मृत्यु लोक का माणस, अरे राजू की उरे कोन्या आ सका कोई भी, ये स्वर्ग से। यो आ गया ना। क्यों मृत्यु लोक का माणस ल्याई बिना इजाजत मेरी? खता माफ। अच्छा। खता माफ करो देवराज के, यो पोता नहीं पिछाणा। पोता? पोता। दादाजी प्रणाम, मैं आपका पोता। तू की जो पोतो, दादो ओड़ पोतो। के साथ जाए? देखो, हाँ। ये शास्त्रों में मैंने पढ़ा है। अच्छा। मतलब म्हारे 6 महीने, इनका एक दिन। म्हारे 6 महीने इनकी एक रात, यानी कि इनका एक दिन रात और म्हारा एक साल। दादा, तू कद बुड्ढा होगा? म्हारे तो, हम तो और बुड्ढे हो लेंगे। तू मेरा पोतो सा। और तू डांस देखे है रोज, और मेनका होगा, तू कड़ै बुड्ढा होगा फिर? वो तो ठीक सै, पर तू आपका पुत्र हूँ। कै तरह? आपका लड़का था गदर हुसैन। अच्छा, गदर हुसैन जिसको मैंने पृथ्वीलोक पे भेज दिया था। आपने श्राप दिया, वो आपकी सभा के बीच आ गया था। हाँ। आपने उसको श्राप दिया, वो मृत्यु लोक में जाके राजा बना। गदर हुसैन ने शादी करी पानमदे से, और पानमदे की कूख से एक बेटा तो भरतरी पैदा हुआ जो संत बन गए, और एक बेटा विक्रम विक्रमाजीत उज्जैन नगरी का राजा, वो है मैं हूँ। अच्छा, तू तो सच में मेरा पोता, ले तेरे सच हाँ, हाँ, पुचकार दूं। लेकिन तू नू बता। खद्दा माफ। आयो क्यों सा हो रहा है? मैं कुछ काम आया हूँ आपसे। अच्छा। कर दोगे? कर दूंगा। हो। दादा, कितनी खुशी है पोते को देख के। हाँ। खुशी तै ज्यादा टेंशन है। टेंशन क्यों ले रहा है? के मांगबा आगो तू? तेरे कने कमी है कुछ? कमी तो कोनी, पर के बार के मांग लिया तू? अरे दादा, दादा तो पोता जान भी मांग ले तो हंस के दे दे। अच्छा, ले ले। इसका मतलब मैं जाऊं तो ना खुशी कोन्या? अरे ठीक सै, जब तू इतनी दूर आएगा तो ले जा के ले सा। दादा, फिर एक काम कर, वो दे दे। के दे दे? कैलासंद दिए छोड़ हंसणी, पड़ी कैद में थारी। हंसणी? याद करो। हंसणी के करावे? वे हंस उड़ते जा रहे। हाँ। अर नू कह रे, वीर विक्रमाजीत जैसा विश्व में कोई राजा नहीं है। अच्छा। और आपने उनकी हंसणी खोस ली। हाँ, तो वो तो बात मन्नै सही करी थी, विश्वेबीस। मैं सूं विश्वेबीस। तू किसा विश्वेबीस? विश्वेबीस तो मैं सूं। तू क्यूकर है? मैं हूँ। तू तो देवताओं का राजा दादा। हाँ, तो इसीलिए मैं विश्वेबीस हूँ। तन्ने तो विश्वेबीस का मतलब भी ना पता हो। तन्ने भी नहीं पता। मन्ने पता हो सै। बताइए। बूझ। एक का मतलब? एक का मतलब ओम। दो का मतलब? दो जमीन आसमान। तीन। लोक। चार। वेद। पाँच। तत्व। छह। शास्त्र। सात। दीप। आठ। वसु। नौ। खंड। 10। इंद्री। 11। रुद्र। 12। सूर्य। 13। रतन। 14। भवन। 15। तिथि। 16। श्रृंगार। 17। विषय। 18। पुराण। 19। उपनिषद। 20। 20 विश्वेबीस भगवान का नाम, जिनकी चार चार कलाएं हैं। दादा। हाँ। सही भेजा मन्ने फौज में। कैलासंद दिए छोड़ हंसणी, पड़ी कैद में थारी। शाबाश लाडले पोते विक्रम, तेरी देख लई हुशियारी। शाबाश लाडले पोते विक्रम, तेरी देख लई हुशियारी। एक काम और कर दो अब। अब के बच गयो? हंसणी दे दी? दे दी। करो आजाद परी ने दादा। ये परी तो आजाद ही सै, इसी मैं ब्याह करूं तेरे। ए, अरे रुक जा, अरे रुक। अरे का पैरां में धोखा, तेरी दादी सै बेटा, आशीर्वाद ले। तने कर लिया ब्याह? करूँ, सोच रो तो, कोई अच्छा मुहूर्त को वेट कर रो। अरे मन्ने मुहूर्त काढ दिया। क्या को बोले? बावळो है आखिरी। अरे मन्ने दादा, आजा बेटा। अरे रुक, तेरे पाप लागेगा। अरे पाप। ओ दादा, ओ दादा। मन्ने कर लिया। के? कर लिया? अरे तू झूठा है करे वागो। करो आजाद परी ने दादा, लगे बोहड़िया थारी। कर लियो? हाँ। अरे डडिया के छू। अरे परी हंसणी देते रहे मेरा। हट। परी हंसणी दोनूं ले जा, तू भूप बना कलाकारी। परी हंसणी दोनूं ले जा, तू भूप बना कलाकारी। दादा। अब तू कर ही लियो तो ले जा। एक की मुंह दिखाई तो घाल दे। वाह, तो किम छोटा कोन्या ना। अब के मुंह दिखाई में के लागो? मुंह दिखाई में इसकी माँ जो कैद में पड़ी, वा दे देने उल्टी। भाई पोता, तू मेरा पोतो ना है बे। तू तेरा पोता। बड़ा खराब है ओड़ो जा तू। पोता नहीं, मैं इतनी ऊपर। अरे कोई परी ने भी ले जा रहा। हंसणी भी ले गो। हाँ। मैं एकलो बैठे हुए भजन गाऊंगा। कि माँ बस ना तो छोड़ दे। फिर एक काम कर भाई खांडेराव परी, माँ तो हमने भी दुखी करेगी फिर। ले दादा तेरी हो। है ना? हाँ, अमित चौधरी, छम्मा तिवारी। अमित चौधरी, छम्मा तिवारी, हरी मिर्च का गाणा हो। यो सांग